तो मेरे भाइयों, आजेरो कार्यक्रम ये याडीना आज 12 दन वेगे, स्वर्गवास वेगी। ये निमित्तेती कार्यक्रम ले मायच बेठे साधु संत, वयोवृद्ध, माता पिता आणि परमात्मा सद्भक्त सेन नम्र प्रार्थना करू छु। घळमे घळमेती हरिभक्त परायण हमार सुभाष महाराज, वशेज हरिभक्त परायण हमार उज्ज्वला ताई आणि वशे प्रकारे सुद्धा हमार गुरुवर्य साहेब सुद्धा आमेलेच, एनु आछे प्रकारती कार्यक्रम व्याळोच। मनती वंदेर संदेश करतानी आपण सादर करू छु। साधु संत कच हेती दान दे ग देवा, तुझा इसर न व्हावा। अशा प्रकारे ती भगवान अपेक्षा भगवान ई याडी 12 दन वेगे, स्वर्गवास वेगीच, दखान काम छेजा। पछ आपण एक दन आपण बी जायवाळ छा। करतानी यो भगवानेन आराधना करच की हे परमात्मा, तार माया महान छ, ब्रह्म सत्य अहम जगत मिथ्या, दखाळो नाशिवंत छ आणि जो दखायनी तो कोई शाश्वत। असो पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी, पूर्ण विश्व स्वरूप फेरतानी परमात्मा एक मानव देह बनाय। तो मनुष्य देहातर अनमोल किंमत छ। ज्ञानेश्वरी महाराज ज्ञानेश्वरीमा वर्णन करच, मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिधला। एवढा अधिकार भगवान मानेन प्राप्त कर मेलो छ। जेरो काही अंदाज हे करतानी भगवानेन हाक मारा। साधु संत कच, विळीभर करावे काम धंदा, घडीभर भजावे गोविंदा। अशी तऱ्हेती वो भगवानेन हाक मारे जना के मेले। आवडती हरी नाम लेसे, पया तो बाला प्रभु बाला देसारा। आवडती हरी नाम लेसे। आवडती हरी नाम लेसे। आवडती हरी नाम लेसे। आवडती हरी नाम लेसे। मत खेळ कर तू वाटेरो। सारी खेळ सरे ओरे हातेरो। तुझा चोर खाडी आव थोरे। आवडती हरी नाम लेसे। मत खेळ कर तू वाटेरो। बोल भाई। सारी खेळ सरे ओरे हातेरो। वा, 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 वा। जसोर खाडी आव थोरे। आवडती हरी नाम लेसे। आवडती हरिनाम लेसे, आछो भला प्रभु फल देस। आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता जासी सर्व आहे। नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. हर प्रकारे मनख्या समस्या जावच। परंतु कुणसी वातेर न खेद करता, तार पवित्र कर्म करतू करतू भरपूर परमात्मार भक्ती करतो र। परमात्मा गीतार माई कच, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। आछे कर्म करे करता मनख्या साथे नाय छा। पछ आछे कर्म करिया तो ऐसा चाली अवरंग सवरंग, धरी धरी संसारी जाईल। अशा प्रकारे मेरे भाइयो, पछ तोन छेनी काही। तारे आत्मान पूछले। प्रभु बलाले। आवडेती हरी नाम ले। प्रभु बलाले। सारी जीवेर पालनहार। वा रे वा रे। कोण छेनी काई ओर आधार। वा रे वा रे वा। तारे आत्मान पूछले। प्रभु बलाले। हरी नाम ले। प्रभु बलाले। अशा प्रकारे मेरे भाईयो, मनख्या जीवन दुबार मळ्याळो छेई करतानी याडीन आज 12 दन वेगे, आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान कोनी ग? जना एकच भजन बोल्या भक्कम छ करतानी। हा। खरोखर याडी आणि बेटीरो महान अशा प्रकारेरो दुःख छ मेरे भाईयो। सेम जर के लागे तो बेटीन दुःख छ कोनी गे। परंतु वरे माईती संत के लागे मेरे भाईयो, करतानी। ई बाई किमा चलेगी है, याडी पामणिया बाई किमा चलेगी है, याडी पामणिया बाई किमा चलेगी है, याडी पामणिया बाई। वाह भाई, वाह भाई। किमा चलेगी है, याडी पामणिया। आहा। 12 दन वेगे, सुनो आंगणिया। 12 दन वेगे, सुनो आंगणिया, 12 दन वेगे, सुनो आंगणिया। काई रोतिया धार धार पामणिया ओरी छोरी। काई रोतिया धार धार पामणिया ओरी छोरी। काई रोतिया धार धार पामणिया ओरी छोरी। सुनो, सुनो, वीरा रे आंगणिया, सुनो, सुनो, वीरा रे आंगणिया। सुनो, सुनो, वीरा रे आंगणिया, सुनो, सुनो, वीरा रे आंगणिया। सारी वेना आवे, बाई पामणिया सारी। वा, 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 वा। वेना आवे, बाई पामणिया। सारी वेना आवे, बाई पामणिया सारी। वा भाई, वा भाई। वेना आवे, बाई पामणिया। काई रोतिया धार धार पामणिया ओरी छोरी। आहा। काई रोतिया धार धार पामणिया ओरी छोरी। काई रोतिया धार धार पामणिया ओरी छोरी। हो, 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 हो। अशा प्रकारची मेरे भाईयो, बाई किमा चलेगी याडी पामणिया, आज 12 दन वेगे, याडी पामणी दाखल निकळगी छ, फेर नजर कोनी आरी छ। पछ सुनो, सुनो दिखावे वीरारो आंगणिया, काई रोवती आवे धारो धार पामणिया, ओरी छोरी। कोनी का? ये चालू विषय पर हमारो विलास राठोड याडीरो बेटा, एनु सामती 21 रुपया सप्रेम भेटा। धन्यवाद, धन्यवाद। जना बाई किमा चलेगी है, याडी पामणिया बाई। वा, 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 वा। किमा चलेगी है, याडी पामणिया। बाई किमा चलेगी है, ओरी पामणिया बाई। किमा चलेगी है, याडी पामणिया। ए, बेटा बोडीरो याडीरो कारणिया बेटा। वा, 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 वा। हा, बोडीरो याडीरो कारणिया। बेटा बोडीरो याडीरो कारणिया बेटा। बोडीरो याडीरो कारणिया। पुन्हा मळेनी याडीरो जीव लागिया अब। पुन्हा मळेनी याडीरो जीव लागिया। अब पुन्हा मळेनी याडीरो जीव लागिया। अब पुन्हा मळेनी याडीरो जीव लागिया। काई रोवती आए धार धार पामणिया ओरी छोरी। काई रोवती आए धार धार पामणिया ओरी छोरी। कत देखू जमानी हे, याडीरी मूरतिया। वा, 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 वा। कत देखू जमानी हे, याडीरी मूरतिया। कत देखू जमानी हे, याडीरी मूरतिया। कत देखू जमानी हे, याडीरी मूरतिया। पुन्हा मळेनी हे, याडीरो जीव लागिया अब। वा भाई वा। पुन्हा मळेनी हे, याडीरो जीव लागिया। अब पुन्हा मळेनी हे, याडीरो जीव लागिया। अब पुन्हा मळेनी हे, याडीरो जीव लागिया। रोवती आए धार धार पामणिया ओरी छोरी। काई रोवती आए धार धार पामणिया ओरी छोरी। तो मेरे भाई, चालू विषय पर गजानन श्रीराम चव्हाण, ई भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ हमारे गुरुवर्य आसाराम जी महाराज, एनु सामती 21 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद। वसे विठ्ठल सभापती साहेब सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाइयो, बेटी रेतानी कच। वा। अब पुन्हा मळेनी याडीरो जीव लागिया। मारे वीरारो सारी घर, सारी आंगणो सुनो दिखारो छ। पछ याडी चलेगी, आज 12 दन वेगे याडी दखाय नकाम छे जा मेरे भाइयो। जन ओरे बाद एकच भजन बोला समाप्त करता करता केच। याडी बापेरी सेवा करीचा। याडी बापेरी सेवा केन करीचा। याडी बापेरी सेवा केन करीचा। ए याडी बापेरी सेवा केन करीचा। याडीरी पोथी वचन देखो मने, माईरो कचरो काढन फेको। याडीरी पोथी वचन देखो मने, माईरो कचरो काढन फेको। मने माईरो कचरो काढन फेको। ए, याडी बापेरी सेवा केन करीचा। याडी बापेरी सेवा केन करीचा। याडी बापेरी सेवा केन करीचा। याडीरी पोथी वचन देखो मने, माईरो कचरो काढन फेको। माईरो कचरो काढन फेको। ए, याडी बापेती टाळो मत खाजो। याडी बापेती टाळो मत खाजो। याडी बापेती टाळो मत खाजो। याडीरो मानस घरे सरीको, तम आंखीरो पड़दा खोलन देखो। तम याडीरो पड़दा खोलन सेवा केन कळीच। पछ याडीरी पोथी वाचन देखो, मने माईरो कचरो काढन फेको। वाह। याडी बापेती टाळो मत खावजो, पछ याडीरो मन सागरे सरीको, तम आखीरो पड़दा खोलन देखो। मेरे भाइयो, याडी बापेर सेवा कुण कीदो करन केच। याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? सेवान देखन देव आयो तो, तम आखीरो पड़दा खोलन देखो, तम आखीरो पड़दा खोलन देखो। याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? सेवान देखन देव आयो तो, तम आखीरो पड़दा खोलन देखो, तम आखीरो पड़दा खोलन देखो। कुंडलिका भगत सेवान छटो तो। कुंडलिका भगत सेवान छटो तो। कुंडलिका भगत सेवान छटो तो। जना पांडुरंग वीटे पधाटो तो, तम आखीरो कचरो काढन फेको, तम आखीरो कचरो काढन फेको। अशा प्रकारती मेरे भाइयो, याडी बापेर सेवा कीदो येतो पुंडलिक भक्त। याडी बापेर सेवा माई निरंकार वेगो। याडी बापेर सेवा करता, खरोखर याडी बापेर सेवा माई छटो करता निरंकारी भगवानेन ओ एक विठे पाणू पड़ो। बस असोई कुंडलिक भक्त याडी बापेर सेवा कीदो करन केरेचा। कुंडलिका भगत सेवा मा छटो तो। कुंडलिका भगत सेवा मा छटो तो। कुंडलिका भगत सेवा मा छटो तो। पांडुरंग विठे पधाटो तो, तम आखीरो पड़दा खोलन देखो, तम आखीरो पड़दा खोलन देखो। याडी बापेन कसीन लेगो तो, याडी बापेन कसीन लेगो तो, याडी बापेन कसीन लेगो तो। याडी बापेरी सेवा कीदो तो, तम आखीरो पड़दा काढन फेको, तम आखीरो पड़दा काढन फेको। हो, हो, हो। अतरा बोलतानी मारा कार्यक्रम मात्र थांबूचू। एरे वादे म सुचकी सुचा।